श्री गणेश अथर्व शीर्ष। ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वकल्विदं ब्रह्माक्षि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं भीतिं वच्मि सत्यं वच्मि त्वं माम् अवक्तारम् अश्रोतारम् अवतातारम् अवधातारम् अवाञ्छाम्यं शिष्यम् पश्चातात् पुरस्तात् तुरातात् दक्षिणातात् चतुरातात् अवाधरातात् सर्वतो महापाय समन्तात्। ॐ वाग्मयस्तचिन्मयम् ॐ आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयम् त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वजगतं ततो जायते सर्वजगतं ततो तिष्ठति सर्वजगतं त्वमवसति सर्वजगदितं त्वया प्रत्यति त्वं भूमिरापो दिनोऽनुवं त्वं चत्वारवाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देयत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्तोषि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकं त्वं योगिनी ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुतत्त्वं रुद्रतत्त्वं इन्द्रतत्त्वं अग्नितत्त्वं वायुस्तत्त्वं सूर्यस्तत्त्वं चन्द्रमास्तत्त्वं ब्रह्मोऽस्रो गणाधिपूर्वोच्चावणाति तदन्तरम् अनुस्वारो परतरम् अर्धेन्दुलस्तं तारणं हृदं वैत्वं मनुष्यरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारो शान्तरूपं बिन्दुरूतरूपं नाथ संधान संहिता संधिशेषा गणेश विद्या गणकनिषि निवर्तं गायत्री छन्दं गणपति देवता ओम गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तो प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पांच अकुशधारणं रथं जुवर्धं हस्ते विवाणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासनं रक्तगन्धालमुक्तं रक्तपुष्पजे समुद्रं भक्तान् कमिनं देवं जगत्कारणवर्तं आविर्भूतं च सृष्टियादुः प्रकृते पुरुषतात्परम् एवं ध्याति एवं नित्यं सयोगिनी योगनावरः नमो बृहस्पति नमो गणपते नमः प्रथम पते नमस्ते लंबोदराय दंताय विघ्न विनाशिने विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरद मूर्तये नमो नमः।